जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा ध्यान लगा के सुनो, देवी भागवत के कथा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ध्रुव शक्ति राजा अयोध्यापुरी में राज करत हे। बड़े रानी के नाम रहे मनोरमा, अउ छोटे रानी अउ नाने रहे, ओकर नाम रहे लीलावती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब बड़े रानी भगवान के अनन्य भक्ति रहिस। कैसे? अउ जे पाछू आथे, तेमन घर कुरिया ल बिगाड़ देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लीलावती रहे ना, कैसे? वो चीज बस के लालच में राजा कर शादी होके आय रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बड़े रानी मनोरमा, मन रम जाए तक सुंदरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दू झन रानी हे, लेकिन बाल बच्चा नहीं हे। रानी का आत्मा दुखे लगे, प्रभु, एको झन तो मोर कोख में बाल बच्चा दे देते। जगत के माता हे कोन? हे ना, दुर्गा जी। आराधना करे लगे, माँ, ते जगत के माता अस, एको झन तो मोरो कोख ल दे देते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आराधना करे लगे माँ के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के सेवा करे लगे, धर्म काम में निपुण हे। राजा धर्मात्मा हे, प्रजा ल पुत्र भांति सेवा करत हे। अजी जासु राज, जासु राज, प्रिया प्रजा दुखारी। प्रिया प्रजा। बोल दुर्गा मैया की जय। रानी का आत्मा दुखे लगे, बाल बच्चा नहीं हे। रानी दूसरा के लोग लइका ल देख के रोए लगे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एको झन तो मोर कोख में बाल बच्चा दे देते। राजा पहुंचे तब कहे लगे, ध्रुव संधि राजा कथे, रानी, ते मोर कर रोबे, मैं तोर कर रोहूं, ते दुख के निवारण थोरे होही वो। त एक काम कर, चल, हे नी? हाँ। माता जी के दरबार जाबो, कृपा हो जही। वो जगत माता हे, तू ही दया कर दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो राजा ध्रुव संधि अउ मनोरमा रानी दोनों माता जी की यात्रा करे बर तैयार हो गे। त हिजगा में छोटे रानी तैयार होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, ओकरे हमन नावे दाबे आनिया, हमू नी जाबो उनकी सो। देख, अइसे बड़े रानी श्रद्धा लेके जात हे, त छोटे रानी हिजगा में जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कभी भी मंदिर वाला जाओ, तीर्थ यात्रा जाओ, भगवान के पूजा पाठ करे ल जात हो ना, त मन में श्रद्धा अउ विश्वास ल लेके जाओ दादा। तोर श्रद्धा विश्वास नहीं हे नी, त मंदिर वाला मत जाते, तोर फल नहीं मिले। मंदिर पूजा रोज करो, अउ तीरथ करो हजार, मन में दया धर्म नहीं, तो सब कुछ है बेकार। तो मन में श्रद्धा लेके जाना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूसरा पूजा करत हे त महूं करहूं वाला में फल नहीं मिले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अच्छा चीज बर हे ना, मन में श्रद्धा हो, विश्वास हो। कई झन कहत रथे माता मन, तोर जी म शिव नहीं हे, अइसे कहे, कहीं बात हो जाथे नी, दूसरे कथे, तोर जी म शिव नहीं हे रे, नहीं हे मतलब विश्वास नहीं हे का? हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो मन में श्रद्धा अउ विश्वास लेके जाओ, तब काम पूरा होथे। फलानी ह पूजा करत हे, हे नी, अउ ओला फल मिल जाही, तई महूं रहूं, तबे त हिजगा म नी बने। तोर मन में श्रद्धा नहीं हे त मत रह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो अइसे करत अच्छा चीज बर, हे नी? हाँ, मन में विश्वास अउ श्रद्धा रथे, तब काम पूरा होथे। ये सउत रहा के सउत के हिजगा करत हे। उच्च जही हमू जाबो। कइसे? वो भगवान के पूजा पाठ करे बर आराधना करे जात हे। अब एकर मन में सउत के डाह हे, सउत के प्रति तिरस्कार हे, हे नी? हाँ, वो ईर्ष्या लेके जात हे माता के दरबार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुर्गा माता के आराधना करे बर रानी राजा दोनों रानी अउ राजा पहुंचे लग गे गा। शेर पे सवारी होके आजा शेरा वाली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता जी दरबार पहुंचे लग गे। हाँ, अर्पण करत हे चावल धोआ चावल, पुष्प अर्पण करे लग गे। अब माता जी के आराधना करे लग गे, माँ, एको झन तो मोर कोख में बाल बच्चा दे देते, ते दुनिया के माता, जगत माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आराधना करत हे, तब आशीर्वाद दे लग गे महतारी गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हैं? माता जी दरबार पहुंचे हे ना, श्रृंगार के सामान लेत हे। हाँ, रानी के मन आनंद हे, अउ राजा के, दोनों भगवान के दरबार पहुंचे लग गे, माता जी दरबार पहुंचे लग गे। तब 16 श्रृंगार करके लाली चुनरिया, दुर्गा मैया की जय। सुंदर आराधना करे लग गे, माता जी कर आंख से आंसू बरसे लग गे ना, तो कृपा हो गे माता भगवती के, प्रकट हो गे दुर्गा दाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटी, मांग वरदान का चाहिए? कहे लग गे, माँ, ते जानत हस दुनिया के ते जगत माता, बिना लइका के, हे नी, वो महतारी के जीवन सुरक्षित नहीं रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुनिया में कई झन ताना देथे, ये बंझनी हे, एकर हाथ के पानी पीना पाप हे, एकर मुंह देखना पाप हे, कोनो लोग लइका जान नहीं देव, का घर झन जाओ रे। लोग लइका नहीं हे ते दुखही का जान। या बाल बच्चा देना भगवान के हाथ बा। काकरो कहे ले काकरो जनम नहीं होय, काकरो कहे ले कोनो विवाह नहीं होय, ना काकरो कहे ले कोनो मरे नहीं। उसने होती दुनिया में सबके दुश्मन हे। कइसे? हमर मन के नहीं हे का दुश्मन? रामायण वाला के रामायण वाला दुश्मन। त गा, एकर अब्बड़ चलथे रे, मर जातिस ते हमर चलतिस कहे। हमरो मन के दुश्मन हे। आघू म राम राम तरी म कसई, खा ले बाबू शक्कर मिठाई। कइसे? आघू म जय सीताराम कहा ते में झन भुलाबे। अंदर में कई रचे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर चीज अपन अपन बढ़ोतरी सब देखथे ना। करम का करत हन तेला नहीं देखे, लेकिन दूसरा के बिगाड़ करे बर आदमी जल्दी टूट जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? छह शास्त्र, 18 पुराण अउ नौ व्याकरण में बात लिखे हे तो दूसरा सुख देबे तब सुख पाबे अउ दूसरा सुख देबे तब, है नी, दुख देबे दुख पाबे। ये वेद पुराण कहाथे भाई। दूसरा बर ते अनहित सोचबे ना, त तोर अनहित होत देरी नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये देखा रे, झन बिगड़ जाथे। एकर काम ह बिगड़ जाय, एकर घर तुरिया बिगड़ जाय, अइसे कबे त तोरो बिगाड़ करे बर दूसरा उ सोचत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ते काकरो बर कहीं नहीं सोचे हस नी, तोर मन में हृदय में साफ हे, त समझ जा ओकर बर भगवान खड़े रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन आदमी कथे, हमन अब्बड़ कमाथन बहिनी, नी पूरे या कथे, हाँ, दूसरा बर त अपनी तबियत पूरही। एक झन आदमी रोज मजदूर करत हे, रोज मजदूरी करत हे, रोज वो 100 रुपया कमात हे, तेमे वो शांतिपूर्ण जीवन जियत हे। अउ कई झन मन करोड़ों के संपत्ति हे, लेकिन मन में शांति नहीं हे। काबर? ओकर मन में दरिद्री आ गे हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ आ जतिस, अउ आ जतिस, त दू प्रकार के लक्ष्मी हे, एक ठन धन लक्ष्मी अउ एक ठन दरिद्री लक्ष्मी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो धन लक्ष्मी का हे? नारायण के आराधना करबे त धन लक्ष्मी आथे। अउ मन में तोर शांति रहय, जो स्थिति में जीवन बीतत हे, उही स्थिति में अपन जीवन ल संवार के राखे हे। अउ प्रसन्न हस ना, 1 रुपया घलोक तोर घर में हे त तोर घर में शांति, उही हा धन लक्ष्मी। अउ दरिद्री लक्ष्मी, करोड़ों के संपत्ति तिहां हर कटकट होत हे, न बने खाए ल मिले, न बने सुते ल मिले, परिवार में टेंशन, पति सन टेंशन, बने बने रथस या फलानी, कना बने बने। अजरहा रात के आथे, मंद पी के मारथे ते। करोड़ों के संपत्ति हे अउ प्रेम नहीं हे तब बनही? सुमति राखो जीवन में। कइसे? अजी जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना। रामा सिया रामा। दुर्गा मैया की जय। तो जीवन में भगवान ऊपर भरोसा करव अउ दूसरा ऊपर भरोसा करबे, दुनिया में संकट हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सच्चा प्रेम देने वाला उही हरे दादा। अउ दूसरा ल प्रेम करबे, है नी, त वो स्वार्थ प्रेम हे। स्वार्थ रही तब तक तोर साधही, अउ स्वार्थ खतम होइस, मतलब वो तोर संगत ल छोड़ही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, स्वार्थ लागी करे सब प्रीति, अउ सुर नर सबके यह रीति। तो स्वार्थ में आदमी फंसे हे, त स्वार्थ के प्रेम ल समझव, कम से कम निस्वार्थ प्रेम देथे, ओकरे चरण में जाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जीवन में घटे रथे ते आदमी जानथे, अपन जीवन में उतरेच नहीं ते आदमी जानही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसा नहीं, हाँ, इही छुरा म हमन का काम करे हन तेला हमन जान। कइसे? हाँ, वामा पारा म नाली बने हे तेला कोन बनाए? हमन बनाए। उहाँ लेबर काम करे हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उधारी समत खान ठेकेदार रहिसे, वो हॉस्पिटल में मैं लेबर काम करके ढाले हूँ। अभी वो हॉस्पिटल में जाथन ते डॉक्टर मन, "आ महाराज, टॉनिक पीबे?" कथे या। अब ते ह आइच नहीं रहे भैया, उहाँ मन ढाले हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता एक ठेकला वाला घर ही पाछू डहर, हाँ, वहू में हमन ढाले हन सब। काम करे हन दाई ददा हो, अब बिना काम करे, हव, मैं 35 रुपया में लकड़ी बेचे हूँ, भोरहा मत रख। अभी चोवा चंदन लग के इहाँ बइठ गे हन। ओकर महाराज होटल रहिस, ओकर सोसाइटी रहिस हे, है नी? ओकर महाराज होटल, उ महाराज होटल में 35 रुपया में साइकिल लकड़ी बेचों, 4 बजे मोला वहाँ कचना धुर्रा जंगल में पाते, एके झन। हव कहाँ कुहाँ, अब तो वहाँ काबा काबा जाथे। पहिली हमन एके झन जान, मैं बेच डारों, ते बेच डारस वाला बात रहय। 35 रुपया साइकिल, 10 के बजत ले 70 रुपया मोर जेब में आय, है नी? हव, आज होटल मन में महाराज मन ला देखथन ते महाराज मन कथे, "महाराज, देख तो कृपा हे भगवान के, आज कहाँ कहाँ आप ला बढ़ा दिस।" देखो, सुबह 35 रुपया बर हम जंगल में रहन, 4 बजे रात के बाघ भालू के जगह में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज कृपा अइसे होगे भगवान के, साइकिल नहीं रहय पढ़े ला आय बर, अउ टप्पल लगा के 8वीं तक पढ़े हन ना मैं छुरा में। अब कोनो लइका चिरहल पहिरथे, गेदा लइका हे, कहीं खोस नहीं, ते कनी चिरा जाही, तेला फेंक दी। मैं फट गे, ते नहीं पहिरों कथे, ते इतरात हस, थोड़ा मत। दुख ला भोगेच नहीं, ते आदमी जानही जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 8वीं पढ़त ले हमन हा हाफ पैंट ला टप्पा लगा के पहिरन। कोनो लइका कतको बड़े आदमी होय, फुल पैंट पहिर के जाय, गुरुजी मन रटा रट दे, "चल, हाफ पैंट के पहिर के आ।" समानता रिहिस पहिली, चाहे गरीब हो, अमीर हो, स्कूल में आत हो त बरोबर रहा। अउ अब बड़े लइका ए नहीं, बड़े बाप के बेटा ए, त गुरुजी मन घलो ओकर से डर्राथे। हाँ, काबर? ज्यादा तमाशा झन कर, ट्रांसफर करवा दूं कहे। आजकल नेतागिरी हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुरु का नेतागिरी मत कराओ दादा, कम से कम तो लइका के भविष्य पढ़ात हे, लिखात हे, ओकर करते नेतागिरी करबे तो लइका पढ़ही? नी पढ़े। एकरे सेती, हाँ, आजकल शिक्षा हा पूरा स्तर गिरत जात। हमन कहत हन, "नहीं, अब्बड़ पढ़थे दई," कहीं नी पढ़े, और हम मत रख। 8वीं तक तो बइला भैंसा सही ढकेलत हे। वो फेल होइच नहीं 8वीं तक। अउ काला पढ़ाही गुरुजी हा? पढ़ाबो तभो पास, नी पढ़ाबो तभो पास। ते कल सुते रहन भैया। अब तो गुरुजी मन ल टिफिन धर के घलो काय जरूरत नहीं। काबर? वो तो मध्यान्ह भोजन चलत हे। अउ सरकार आर्डर दे हे, पहिली गुरुजी मन खाहू, तब लइका मन खाही। बात समझे? अउ पहिली कहाँ के भैया खाना तक नी मिले, अइसने चाहा महल पी अउ स्कूल आ, है नी? हाँ। जे जान त अतका मतका मिल जाय तब बड़े। अब वो अन्न के महत्व ल समझबे नी, अब जो बोझे ल मिलत ते समझही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के अब्बड़ कृपा हो गे। अब कम से कम मन में श्रद्धा राखो, विश्वास रखो महाराज, वो दुख ला हमला नी धराय, अउ नी धराय त कम से कम तोर विश्वास तो करन। है नी? कतका कृपा हो गे। आज कोनो गरीब हे, कोनो ल भीख मांगथस, देखथस, काकरो घर चाउर मांगे बर, वो तो 1 रुपया में चाउर ढकेलत, कहीं कहीं बीमारी हो गे तो फ्री में दे देथे सरकार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतका कृपा हो ये बात, तो कम से कम अतका कृपा करे भगवान ह, तो ओकर प्रति विश्वास तो राखव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रानी मन में आनंद रहे मनोरमा के, माँ दुर्गा कथे, "बेटी, जा तोर पुत्र होही।" हाँ, अउ पुत्र होही ते परम भगत होही, मोर आराधना करइया होही। जा मोर आशीर्वाद। ओतकी जुवार एकर मन में तो अइनी ईर्षा रहे गा, वो अउ सऊत गे रहे तेकर मन में। ये पहुंच गे हिजगा में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अई हमू आए हन पूजा करे बर दाई, अउ हमू ल पुत्र दे दे। अइनी, त जाकी रही भावना जैसी, अउ प्रभु मूरति देखी तिन सैसी। त भावना ल साफ राखव, काकरो प्रति ईर्षा करबे, तोर मन में क्रोध रही, त उसने तोर प्रभाव पड़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इच्छा तोरे पूजा करे ला आए, हमू आए, अउ हमू ल वरदान दे। एला बेटा देथस तइसने हमू ल दे। कहे लगे, "बेटी, ते मांगत हस तइसने तोल बेटा मिलही, जा," कहि दिस। देख, ओकर मन में शत्रुता रिहिस ना, है नी? सऊत के प्रति अउ ईर्षा रिहिस हे, बैर रिहिस हे, अउ उही भाव से मांगिस नी, तब दुर्गा जी कथे, "जा, ते जइसे भाव से मांगत हस, तइसने पुत्र मिलही तोला, जा, मोर आशीर्वाद।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी जाकी रही, जाकी रही। भगवान कसम मैं बतात हूँ भाई, सबके बेटी बहिनी हे, हमरे बेटी हे, कइसे? हाँ, अब वो अइसे कपड़ा पहिर रहा हे, त वो पाँव परे ल आइस नहीं। हाँ, समापन हो गे रिहिस हे, अउ पाँव परे बर आइस त हमन ओला देखे नहीं सके, नहीं से मुड़ी ल गड़िया दे। अतका पन तो कम से कम कपड़ा के मर्यादा रखो। माता जी पूजा करत हन ते काबर हे? मर्यादा ज बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब उही गरबा नाचे जात हस त नान नान ल पहिरे हस। भाई, दृष्टि सबके एक हे का? नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कम से कम बहू बेटी मन ला अउ जवान कन्या मन ला संदेश हे, पहिराव तो बढ़िया घाघरा चोली बढ़िया पहिर के जा, अंग ह तोपाय रहा। त आजकल तो जतका अंग प्रदर्शन हो जाय, इही म दुनिया बिगड़त हे। अब एकरे सेती बेटी बई मन अउ बेटा मन बात नहीं मानत। हाँ, हमन अब्बड़ पूजा पाठ करथन बाबा, त कइसे हो गे, हमर टूरी भाग गे कथे, मार। ये सब तमाशा हे। ते ओला आर्डर दे हस ना, उसने जाय के। अउ कपड़ा ले लेके उसने टकराहा करे हे। अंग प्रदर्शन करना हे। जवान जवान कन्या हे, जतका अंग ला ढांक सकन, ओकरे बर तो साड़ी बने हे, ओकरे बर सलवार सूट बने हे, बने चीज ला पहिनना रे भाई। अउ हिंदूच मन हमन अपन धर्म में कमजोर हन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं ईसाई मन के चर्च में घलोक कथा बोले हंव, मुसलमान मन के घलोक जात हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? कुरुद दतार में चल देथंव मैं। हाँ, सब झन तो नहा खोर के जाथे, मैं कीर्तन बोलहूं, बिना नहाए खोरे पेल देथंव, जा। वो हाजी देखथे, "आओ, आओ महाराज, बैठो।" हाँ, सदल पानी दे, हमन का चोट्टा लबरा थोरे हन बाबा, भजन कीर्तन करके आत हन। मन हे चंगा त कठौती म गंगा। कइसे? सदल पानी दी, एक दिन पूछे मैं, हाँ, मुसलमान मन ला, हाँ, ये बिस्मिल्लाह कथव ते का ए गा के? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुमन बिस्मिल्लाह कथव ते का ए? त तब वो हाजी कहे लग गे, हमर में हिंदू में पंडित कथन, ओमन हाजी कथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब पूछे मैं दतार में, ये हाजी, बिस्मिल्लाह कथो ते काय? वो मुसलमान कहे लग गे, तुमन बजरंग बली कथो ना महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तुमन बजरंग बली कथो तेला हमन बिस्मिल्लाह कथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुमन लाल झंडा चढ़ाथो, हमन हा हरियर झंडा चढ़ाथन। देखा, है नी? ये बंजारी बाबा कथो ते काय? तुमन काल भैरव कथो ते बंजारी बाबा है। वो शीतला म जाबे त इधर खड़े हे, अइसे गदा धर, करिया वाला। झूलना के पार वो सुकुरदुम हो जाथो। शीतला में, हाँ, वही काल भैरव, हमन काल भैरव कथन, ओमन बंजारी बाबा कथन। ये दादी अम्मा कथो ते काय? तब वो हाजी कहे लग गे, तुमन बूढ़ी माता कथो तेला हमन दादी अम्मा कथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। हमन चरणामृत कथन भगवान के ला, ओमन सदल पानी कथे। बात उहिचे, है नी? ये जंजीर कथो ते काय? कथे तुमन कोठा म गोर्रैया कथो तेला हमन जंजीर कथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उपरहा देवता अउ निकल जाही। वेद पुराण में कतका वर्णन हे, 33 करोड़ देवी देवता, अउ 33 करोड़ देवी देवता ल अउ उपरहा निकलही का? वो हिंदू बर बदले, न मुसलमान बर, न ईसाई बर, न कोनो जीव बर नहीं बदले दादा। हाँ, भगवान बनाए ते हमन मानव बनाए, हमन हा अपन अपन अलग अलग माने के तरीका हे जी, बात खतम कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ धन्य हे, हाँ, यहाँ के मुसलमान मन ला, जे हिंदू के सब पर्व में शामिल होथे, उकर में तुमन शामिल होत हव, है नी? नहीं तो ओ यामीन खान ला का जरूरत हे, अपन परंपरा ल मनातिस हो, लेकिन नहीं, है नी? भगवान के धर्म काम में अग्रसर रथे, अउ जहाँ भी चल दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सुनता ल बना के राखन, अउ सुनता बन के रखही तब भारत हा, है नी, राज करही ददा, नी दूसरा मन राज करही। कारण ये हे, फूक डालो शासन करो, अउ का बात। हमन ला सब ला तोड़त जात हे, कते ला आदिवासी बना दिस, कते ल ये बना देथे, भाईचारा रही तेला खतम कर देथन। अइसन नहीं, कम से कम कथा भागवत सुनथो तो एकजुटता रहा, है नी? ओकर काम में ते जा, तोर काम में वो आय, है नी? ईसाई मन के चर्च में घलो कथा बोले, हव। कोदा गांव कांकेर में 15 दिन कीर्तन होइस। कांकेर जिला के सबले बड़े गांव हे कोदा गांव। अउ वहाँ चर्च हे, ईसाई मन के सब लड़की लड़का मन पढ़त हे, ओमन बलई, हमरो चर्च में कीर्तन कथे महाराज, कथे ले ठीक हे भाई, बोलबो। अब गेन वहाँ, अब गेन त रामायण शुरू करेंव गा, अउ रामायण शुरू करेंव तब बोले लग गे, हमर वाला ल बोल गा किहिस, हमर वाला ल बोल। मैं कहेंव, आज हमर वाला ल सुन लेते, है नी? आज हमर रामायण ला सुन ले, काल वो बाइबिल ला मोला दे, काली पढ़ के मैं तोला सुनाहूं कथा। त एक दिन पहिली रामायण बोलेंव, दूसरा दिन ईसा मसीह कथा बोलेंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे भाई, हम एक दूसरे के सम्मान करबो, तब तो आगे बढ़ही का भारत हा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त हमन अपने अपन लड़त हन, मरत हन, तब, है नी?